हेलो फ्रेंड्स आपनकर सैनिक स्कूल भुवनेश्वर रे आपनकर आसी जोटा कि जनरल एम्प्लॉय रो पोस्ट आसी आपनकर 7 टी पोस्ट होती ता मध्यरु 5 टी जनरल पई और 2 टी एसटी पई तो क्वालिफिकेशन आपन रहइबो मैट्रिक आपन 10th पास करते कि तार इक्विवेलेंट कोनसी एग्जाम पास करथिबे तो डिजायरेबल आपन रहउची मॉडरेट स्किल्ड विथ एक्सपीरियंस आपनकर स्किल थो कोनसी डिपार्टमेंट जेमति इलेक्ट्रिकल प्लम्बर कारपेंटर कुकिंग एमती आपनकर स्किल थो एक्सपीरियंस थिया दरकार एज रे आपनकर 18 रु 50 वर्ष आपनकर फास्ट डेट जबे आपनकर पब्लिकेशन हेतबो ए एडवर्टाइजमेंट टी पे स्केल रहइबो 18000 आपनकर 7th सीपीसी पेमेंट स्केल लेवल 1 अनुसार आपनको रेंट फ्री दिया जिवो रेंट फ्री अकोमोडेशन आपन दिया जिवो ट्रांसपोर्ट अलाउंसेस दिया जिवो जोरा कि टीए आपनको डीए दिया जिवो मेडिकल अलाउंसेस एलटीसी नॉन प्रोडक्टिव लिंक एड हक बोनस दिया जिवो आपनको दुईटी पिलांको सप्तम आउ षष्ठ टू आपनकर सप्तम सॉरी षष्ठ टू आपन सप्तम पर्यंत आपनकर पिला आपनकर पढि पारियो सैनिक स्कूल रे देन आपन रहइबो जी आपन फॉर्म दी लास्ट टू मु आपन दे देबी डिस्क्रिप्शन में आपन ताको डाउनलोड करिवे कोर्स रे आपनकर जति सर्टिफिकेट थियो ताको अटेस्टेड करी निजे सेल्फ अटेस्टेड करी फॉर्म सहित अटैच कर देबे उठी अपन 400 टका डीडी करिवे को फेवर ना प्रिंसिपल सैनिक स्कूल भुवनेश्वर करियो गोटे एनवेलप ता मध्य रखिबे सेल्फ एड्रेस आपनकर एड्रेस थिया दरकार स्टाम्प होई नथिबो करी आपन पठे देबे उठी कि ना सैनिक स्कूल प्रिंसिपल सैनिक स्कूल भुवनेश्वर पीओ सैनिक स्कूल डिस्ट्रिक्ट खुर्दा ओडिशा 751005 3 जनवरी 2020 आपन लास्ट डेट रोजी आ सुधा आपन पहुंचा दरकार तो ये अच्छी आपन पूरा डिटेल्स मु आपन फॉर्म और पीडीएफ टी डिस्क्रिप्शन ला दे दे थैंक यू।